अस्सलाम वालेकुम रोहन के स्वागत बा भोजपुरी जोगाड़ू किचन में। तो आज हम एगो नया रेसिपी लेके आयल बनी जौन जैसे शादी ब्याह पड़ता, पार्टी फंक्शन होता है, चाहे सही मेहमान लोग आवता ओकरा खाए खतरा छेना खरीद के आवता, ओमे के चाशनी बच जाता तो हमनी के बेकार समझ के फेंक देता नहीं जान। उ चाशनी बहुत काम के चीज़ बा। तो देखी लो नी इ चाशनी से हम पापड़ा बनावे चलतनी। तो देखी लो नी चाशनी के हिसाब से आटा ले ले बानी। एमे चीनी मीठा कुछ ना पड़ी, सिर्फ चाशनी डाल के एकरा के पापड़ा के बना लियाई। तो देखी लो नी चाशनी के हिसाब से हम आटा ले ले बानी। आटा चाशनी डाल के आटा के घोर लियाई। तो चली लो नी हम एकरा के घोल के पापड़ा बना के रोल के देखाओ तनी। तो देखी लो नी पापड़ा खतरा घोल अच्छा से तैयार हो गईल बटे। तो ना ज़्यादा मोटा भी रही या ना ज़्यादा पतला भी रही, एकदम मीडियम पर रही तब अच्छा से पापड़ा बनी। तो कितना लोग पापड़ा बोलेला, कितना लोग चोथा बोलेला, कितना लोग छाँची बोलेला आ कितना लोग मीठा रोटी बोलेला। तो चली लो नी अब घोल अच्छा से तैयार हो चुकल बाटे। अब पापड़ा के बना लिया। तो हमनी के पापड़ा बोलल जाला, वैसे हम पापड़ा कहतनी। तो चली लो नी अब एकरा के धीमा आँच क के पापड़ा के बना लिए। लोनी तावा हम इंडक्शन पर चढ़ा दिले बानी। तावा गरम हो गईल बा। एकरा में थोड़ा सा तेल डाल के आ पापड़ा के बनावल जाई। ज़्यादा तेल डाल दिया तो जौन घोल जौन तैयार कईल बा उ बटुरा जाई, अच्छा पापड़ा ना बन पाई। तो थोड़ा सा तेल डाल के पापड़ा के बनावल जाई। आ जब एकरा के पलटल जाई तब एकरा में तेल डालल जाई। तो देखी लो नी कितना अच्छा से मीठी रोटी बन के तैयार हो चुकल बा, सिर्फ छेना के सीरा में। तो ओकरा के बेकार समझ के नत फेंकी लो नी, ओकरा में बहुत कुछ बना सकता है लोनी। तो एगो चीज़ के ध्यान दो हम लोनी जे में चीनी मीठा कुछ नहीं खे डालो, सिर्फ छेना के सीरा में बनल बा। तो छेना के सीरा में बनेला बहुत अच्छा, बहुत कुरकुरा चिमर जैसन पापड़ा बन के तैयार होखेला। जौन की जे छेना बनावल जाला ओमे मीठा सोडा डाल के बनावल जाला तो ओके चाशनी बहुत अच्छा होखेला। ओमे कुछ भी बनेला तो बहुत टेस्टी और बहुत अच्छा बन के तैयार होखेला। अगर वो लोगन के टाइम नइखे मिलत तो ओकरा के सीरा के सूखा चीनी भी बना के बहुत लम्बा टाइम तक ले रख सकतानी लोनी। ओके सब के वीडियो हम बना के डाल बानी। अगर गुलगुला बनावे के बाद तो 2-3 घंटा खतरा आटा सान के आ ओकरा के रख दिए तब गुलगुला बनी। आ एकरा के पापड़ा बनावल गला जुरुनतने घोरल गला, जुरुनतने पापड़ा के बनावल गला। तो चली लोनी छेना खरीद के ले आवतनी लोनी, ओकरा के चाशनी बेकार समझ के नत फेंकी लोनी। ओकर काम के चीज़ बाटे, ओकरा के बनाई लोनी, खाई लोनी। आ हमार वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करके चैनल के सब्सक्राइब करेम। नया नया तरीका सीखे के होई तो कमेंट करेम। अगले वीडियो में मिले। अल्लाह हाफिज़।